कि हे महादेव आंचल में छुपा के रखे, हमारे बाल बच्चा के नजर न लग जाए। यही बाल बच्चा जवान हो बुढ़ारी में कम से कम एक लोटा पानी भोजन दे दे उतने काफी है। वही बेटा माँ को न बुझाता, अपना माई बाप को भूल जाता है। जब सुंदर मेहरारू आते हैं कि मैया बाबू का करके ना करके सब भूल गए, दू दिन के मेहरारू वाले सब कुछ हो गए, वही कि हमार जे है जे यही है। कि छतिया लगाई हम बेटवा के पोसली जी, हम बेटवा के पोसली जी। हे शिव गुरु आचरा में राखली रे छुपाई नाजरिया, नाही बेटवा के लागई जी। हे शिव गुरु आचरा रे छुपाई राखली बेटवा के नाजरिया, के करो ना लागई जी। छातिया लगाई हम बेटवा के पोसली जी, हे शिव गुरु बेटवा के पोसली जी। हे शिव गुरु आचरा में राखली रे छुपाई नाजरिया, नाही बेटवा के लागई जी। हे शिव गुरु आचरा रे छुपाई राखली बेटवा के नाजरिया, के करो ना लागई जी। दीदी क्या बात है, सबसे ऊपर है दीदी, नहीं रोना हंसना बहाना, सभी का दुख सुख है। क्या बात है। कि दीदी जबर बेटा कहे कि माई तनी हमरा भूख लगल है, तुरंत बेटा के लाके भोजन खिलाई है। भले अपने भूखले पेट रह जाए लेकिन बेटा के खिलाई है कि बेटा खा ला, हम भूखले रही लेकिन तू भूखले न रही। बेटा कहे कि माई तनी हमरा झुनझुनना चाहिए, माई तुरंत किन के दी है, पैसा न रही कर्जा ले ली है, कोई चीज बेटा के कमी न होवे देनी। जबन जा कहानी हम बेटा के खिलावानी है, हे शिव गुरु बेटा के खिलावानी है। जबन जावन कहानी हम बेटा के खिलावानी है, हे शिव गुरु बेटा के खिलावानी है। हे शिव गुरु, हे शिव गुरु बेटा हवा के राजा, निया ना पोसनी नाही आवे दुखवा विपतिया है। हे शिव गुरु बेटा हवा के राजा, निया ना पोसनी नाही पिता को अरमान होता है। दीदी माता पिता को अरमान होता है कि बेटा जब जवान हुई बेटा के शादी विवाह करब, चौक पर बैठम घिरहारी करब, सब अरमान हमारा पूरा हुई। आजकल देखा है कि माई बाप जानबो न करा है, चुप्पे चोरी ब्याह कर ले है, ब्याह करके लेके चल आवे, माई बाप के सब अरमान चूर चूर हो जाए। माँ कैसन कैसन सपना सजावे है कि बेटा के ब्याह हुई, सब परिवार हमारा आंगन में आई, शोभा हुई। कहने का जबन बेटा भाई ले सयान मान हो, जबन बेटा भाई ले सयान मान हो, आहो सयान मान हो, सेवा गुरु कारी ले लकैया पाने से पिया में हरिये मैं भुलाई गई रही है, सेवा गुरु कारी ले लकैया पाने से पिया में हरिया मैं भुलाई गई रही है। क्या बात है? माँ बाप बाल बच्चे के लिए क्या नहीं करते हैं। 9-9 महीना माँ गर्भ में रखती है, 9-9 महीना गर्भ में रखती है, कितना कष्ट से बाल बच्चे को जन्म देती है, पाल पोस के जवान करते हैं कि बुढ़ारी में हमरा के सहारा हो। जैसे ही पुतो हो बेटबो बदल गए ओरे देने कि तू हमरा का कहने है, हमर जे बुझे जे हमर मेहरा रोई है कि ना दीदी। कहते हैं कि मैया के जी गैयरियान पूता के जी कसैयरियान, है कि ना दीदी। कितनों माँ बाप को दुख दीजिए, माँ बाप आपको भला ही चाहेगा। माँ बाप को घर से बाहर तक भी निकाल दीजिए, लेकिन कोई बेटा के बारे में बुरा बोले, कहे हमारे बेटा ऐसा है, ये तू बोला ही है कि ना दीदी। कहनी का तारा पाता बेटा खातिर माई के कर जवा हो, हे शिव गुरु माई के कर जवा हो। तारा पाता बेटा खातिर माई के कर जवा हो, हे शिव गुरु माई के कर जवा हो, हे शिव गुरु मेहारी ना बूझे लाला रातिया की बितावे मैं परनवा बासई हो, हे शिव गुरु मेहारी ना बूझा हई दारा दिया की बेटवे मैं परनवा बासई टेंशन नहीं लेना है, सबके पास कुछ है। दीदी देखते होंगे कि लोग भाई भाई में बंटवारा करता है, कहीं पे देखते होंगे लोग मांग में भी बंटवारा करता है। भाई के तो अलगे कहीं कर ले, मैयों के अलगे कर दे। बुढ़ारी में बेचारी अकेले चूल्हा में फूंक मार मार के खाना बनाती है, अकेले खाती है बेचारी। एक रोटी तक नहीं देता है, घर से बाहर तक निकाल देता है, वृद्धाश्रम तक छोड़ देता है कि बुढ़िया घर में रहो तो खाली टर टर करते रहो। अकेले रहा है बाल बच्चा के साथ, मेहरी के साथ, खूब सुखी से। लेकिन भगवान सबके न दीदी, अगर तू कोई के रोवैते हुआ आगे तोरो को पीछे रोवई, तोरो बाल बच्चा होई। रोटिया के बिना तड़पे